जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू अउ मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 10, जेकर नाम हवय आरेख। अंग्रेजी म आप मन ओला बोलहा ग्राफ। तो एकर अंतर्गत मैं आप मन ला बहुत कुछ बता चुके हौं, जैसे ग्राफ का होथे अउ ओकर उपयोग काबर करथन, ओला परिभाषित कइसे करे हन, अउ ओमा जो निर्देशांक है, निर्देशाक्ष है, चतुर्थांश है, ये सब के बारे म बताए हौं। साथ ही कोई बिंदु दिए जाही त ग्राफ म ओकर निर्देशांक ला कइसे ज्ञात करना है, या कोई निर्देशांक दिए जाही त ओमा बिंदु ला कइसे आप ला दर्शाना है, एकर बारे म भी बताए हौं। साथ ही कोई संख्या अउ ओकर गुणज के बीच हमन ग्राफ बनाए हन, अउ पैमाना या मापनी का होथे, ओकर उपयोग काबर अउ कइसे करथे, ये सब के बारे में हमन चर्चा करेन। ठीक है, आज हमन एक ग्राफ बनाबो जो कि वर्ग अउ ओकर परिमाप, वर्ग के भुजा अउ ओकर परिमाप के बीच में है वो आरेख। ठीक है, मतलब वर्ग की भुजा और उसके परिमाप के मध्य आरेख, ऐसे बोलबो। तो ये प्रकार से लिखा है। ठीक है, आप मन तो हेडिंग ला पढ़ ही सकत हो। तो देखो, पिछले कक्षा में मैं आप मन ला एक अध्याय पढ़ाए रहे हूँ, परिमाप। ठीक है, तो वोमा वर्ग के परिमाप भी आप मन ला बता रहे हूँ। ठीक है, तो वर्ग के परिमाप के सूत्र होथे, वर्ग की परिमाप, एकर का होथे, एक सूत्र होथे, जेन ला हमन 4 गुणा भुजा बोलथन। 4 गुणा भुजा काबर बोलथन? वैसे वर्ग के परिमाप के सूत्र भुजा, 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 भुजा होथे। ठीक है, चारों म धन, भुजा, धन, भुजा, धन, भुजा, धन, भुजा। का होथे? वर्ग के परिमाप के जो सूत्र होथे, वोला हमन दूसरा तरीका से ऐसे लिख सकत हव, भुजा, धन, भुजा, धन, भुजा, धन, भुजा। ठीक है, ये का है? वर्ग के परिमाप के सूत्र। अउ काबर कि आप मन ला पता है कि वर्ग के सब भुजा आपस में बराबर होथे। मान ले 4 सेंटीमीटर वाला हो गए हा ये प्रकार से, त कतका हो गए एकर परिमाप हा? 16 सेंटीमीटर। ठीक है, अउ इही सूत्र ला एमा रख के देखव, 4 गुणा भुजा कतका है? 4 सेंटीमीटर, तो ये का हो गए? 16 सेंटीमीटर। ठीक, तो ये भी एक सूत्र ही हरे, धन भुजा, धन भुजा, धन भुजा, वर्ग के परिमाप के। एला हमन छोटे रूप म ऐसे लिखथन, कारण ये हरे कि सबे भुजा के माप ह आपस म बराबर रहिथे। ठीक, तो ये होथे वर्ग के परिमाप के सूत्र। ठीक, तो मैं हा का आप ला बोलना चाहत हूँ, ये दोनों के मध्य हमन का बनाबो? आरेख बनाबो। ठीक है, तो देखो, कोई वर्ग के परिमाप हवय, ठीक है, वर्ग के परिमाप, येला आप मन कैसे दर्शाहा? तो कोई भी एक अक्ष म हमन ला वर्ग के परिमाप ला दर्शाए ला पड़ी। ठीक है, तो एला मैं मान लेथव बिंदु y मान लेथव, अउ एला मैं हा y अक्ष म दर्शाहा। ठीक है, जो भी मिलही, अउ ये का है? परिमाप। ठीक, तो वर्ग के परिमाप ला कामा दर्शाबो हमन हा? Y बिंदु से दर्शाबो, अउ ओला y अक्ष म दर्शाबो। ठीक है, साथ ही अब वर्ग के परिमाप कैसे ज्ञात होही? जब आप मन ला भुजा के मान पता होही, तो ये जो भुजा है, ठीक है, एकरो हमन कोई मान लेबो, तो एला मैं x बिंदु से दर्शाहा अउ x अक्ष म दर्शाहा। ठीक है, हाँ, अब ये एक सूत्र हो गए। ठीक, तो चलो अब हमन बार बार का करबो, भुजा के मान ला बदलबो, है ना? भुजा के मान ला बदलबो तो हमन ला वर्ग के परिमाप मिलत जाही। ठीक है, तो ये मेर सारणी बना लेथन। ठीक है, ये एती बर हमन भुजा ला लिखबो। ठीक है, ये मेर भुजा ला लिख देबो, अउ ये पार काला लिखबो? वर्ग के परिमाप ला। ठीक है, वर्ग की परिमाप। ठीक, अउ बाकी आप ला पता है कोन ला कति बार दर्शाना है, तो ये प्रकार से एक छोटे से सारणी बना दिया जाही। ठीक, हाँ, रुक जाओ जी, ग्राफ म अमावत नहीं है, तो वर्ग की परिमाप ला केवल अतके म अमवा देथन ये प्रकार से। वो भुजा होगे, ओकर बाद अतका म हमन भरबो काला, वर्ग की परिमाप, ठीक है, एला भरबो। अउ कैसे दर्शाना है, तो वर्ग के परिमाप ला y अक्ष म दर्शाबो, ठीक है। तो एती बर लिख देथव मैं हा, वर्ग की परिमाप, ठीक है, एला दर्शाबो ये वाला अक्ष म ऊपर डहर, ठीक। अउ वर्ग के परिमाप ला तो ये मीटर म लेके चलथन, ठीक है, इकाई का हरे एकर मीटर, तो ये 2 metre, 4 metre, 6 metre, 8 metre, 10 metre, 12 metre, 14 metre, 16 metre, 18 metre अउ ये 20 मीटर, ठीक है। अउ एती बर काला बताना है, भुजा ला, ठीक है। तो एती बर लिख देथव मैं हा भुजा, ठीक। तो भुजा भी मीटर म रही, तो ये 1 metre, 2 metre, 3 metre, 4 metre, 5 metre, 6 metre, 7 metre अउ ये 8 मीटर, ठीक है, ये प्रकार से। हाँ, अब चलो हो गए, अउ पैमाना भी दर्शा देथन, पैमाना ल बाद म दर्शाबो। तो देखव, पैमाना ल भी दर्शा के बता दूँ आप मन ला। जैसे आप मन चाहत हव कि भुजा ला आप मन 1 मीटर लेवत हव, ठीक है, कोई वर्ग के भुजा का हवय, 1 मीटर भुजा वाला हवय, तब ओकर परिमाप का मिलही? तो ये भुजा के जगह म अब का लिखाही? 1 लिखाही, ठीक है। अब ये का हो गए? 4 एकम 4 मीटर, ठीक है। जब आप मन 1 लेथव तो एती बर का मिलथे आप मन ला? 4 मीटर, ठीक। अउ ये वाला ह कौन सा बिंदु हरे? ये वाला हरे y बिंदु, ये वाला हरे x बिंदु, ठीक है। तो जब 1 मीटर नहीं, भुजा ला कामा लेना है? X म लेना है। देखो, x अक्ष म भुजा ला, तो ये वाला हरे x बिंदु अउ ये वाला हरे y बिंदु, ठीक है। तो x अक्ष म भुजा ला जब 1 सेंटीमीटर लेन, तो परिमाप कतका मिल गए? 4 सेंटीमीटर। तो ये मेर आइच एकर बिंदु, ठीक है। अब चाहत हव आप मन एला 2 मीटर लव, कोन ला? भुजा ला। तो जब एला 2 मीटर लहा, तो 4 गुणा का हो जही? अब एहा 2, मतलब 8 मीटर हो गए, ठीक। तो जब 2 लेथन तो कतका मिलथे? 8, मतलब ये मेर, ठीक है। अब आप मन चाहत हो कि 3 ले लो, ठीक है, 4 एला कतका? 8 मिल गए, 2 लेन त, अउ 3 मीटर लेबो यदि भुजा ला, तो ये कतका हो जही? अब भुजा ह 3 हो जही, तो 4 तिया ये कतका हो गए? 12 मीटर हो गए, ठीक है। तो ये मेर 3 लेबे त कतका मिलिस? 12 मीटर, ठीक। अउ एला 4 लेबे तो कतका मिलही? एहा भुजा ल जब 4 लेबो तो 4 चौक 16, 16 मिलिस, 4 लेन त 16 मिलिस, ठीक है। 3 लेन त 12 मिलिस, तो एती बर भुजा ल 3 लेन तो हमन ला 12 मिले हे, तो ये वाला पॉइंट आ गए, ठीक है। अउ 4 लेन त कतका मिलिस हे? 16, तो ये वाला पॉइंट अब मिल गए, ठीक है। अउ जब आप मन एला 5 लहा, 5 मीटर, तो कतका मिलत हे आप मन ला? 20, ठीक है। तो भुजा जब 5 मीटर होई तो ये कतका मिल गए? 20 मिल गए, ठीक। तो आप मन देखा हो कि ये ह का है, एक बिल्कुल सरल रेखा म मिले हवय, ठीक है। आप मन ला जैसे एला आप मन चाहो तो ये तरीका से ऐसे मिला सकत हो, ठीक। अब एती बर पैमाना भी बता देथन। पैमाना तो x अक्ष में, ठीक है, x अक्ष में पैमाना का हवय, तो एक्स अक्ष ये हरे, ठीक है। त ये दोनों मन के बीच में का रहिथे, आपके ग्राफ पेपर में देखा, 10 ठा छोटे छोटे खाना रहिथे। तो एमर लिख देथन 10 छोटे खाने बराबर 1 मीटर, ठीक है। ये का होगे, आपके एक्स अक्ष के पैमाना होगे कि 10 छोटे खाना में 1 मीटर है, फिर 10 छोटे खाना बाद 2 मीटर, फिर 10 छोटे खाना बाद 3 मीटर, फिर 10 छोटे खाना बाद 4 मीटर, ठीक है। तो हर 10 खाना के बाद आप मन ला 1-1 मीटर के दूरी मिलही, ठीक। अउ वाई अक्ष में बता देथन, वाई अक्ष में तो देखव, ए मेर कइसे गे हे, तो ये पहली 10 खाना होइस, 10 खाना होइस तो 2 मीटर होगे, फिर 10 खाना बाद 4 मीटर, फिर 10 खाना बाद 6 मीटर, फिर 10 खाना बाद 8 मीटर। तो हर 10 छोटे खाना जतका दूरी म हवय, ठीक है, ओतका दूरी म का लेहन हमन ह, 2 मीटर लेहन, ठीक। तो ये एक्स अक्ष अउ वाई अक्ष के अहे होगे, पैमाना आप मन दर्शाएव। तो आप मन देखत हो कि ये का हवय, एक सीधा सीधा लकीर म मिले हे आप मन ला, ठीक है। तो ऐसे तरीका से का होथे कि कोई भी वर्ग अउ ओकर, कोई भी वर्ग के भुजा अउ ओकर परिमाप के बीच यदि आप मन जब भी ग्राफ बनाहू, तब वो आप मन ला एक सीधा लकीर म ही मिलही। कारण ये हवय कि जैसे देखव, भुजा के मान 1 रहिस हे, ये 4 होगे, 2 रहिस, 8 होगे, 3 रहिस, 12 होगे, 4 रहिस हे, त 16 होगे, 5 रहिस, त 20 होगे। तो जैसे जैसे भुजा के मान ला बढ़ात गेव, वैसे वैसे एकर परिमाप भी बढ़त गिस, ठीक है। और जैसे जैसे आप मन एला अउ घटाहा, मतलब ऋण म लहा, तो ये भी कहाँ पहुँच जही, ऋण म घटत जाही। तो ये ग्राफ अउ नीचे उतर के तृतीय चतुर्थांश म पहुँच जही, ठीक है। ये आप मन ला पता है कि प्रथम चतुर्थांश म है, सबे अंक ला धनात्मक ले हन, है ना। काबर आप मन शुरू से यदि वीडियो ल देखत आत हो संगवारी हो ये अध्याय के, तो कोई मेर आप मन ला समझे में परेशानी नहीं होय, ठीक। तो ये तरीका से आप ला समझ जाना है कि यदि कोई भी चर राशि है, जैसे ये एक चर राशि हवय x, दूसरा y, ठीक है, त एक के मान ला बढ़ाबे अउ दूसरा के मान भी बढ़त हे, ठीक है, त सीधी से बात है, एक के मान ला घटाबे, दूसरा के मान भी घटही। तो जब ये स्थिति आ गे कि कोई दो चर राशि है, एक के मान ला बढ़ाबे, दूसरा के भी बढ़त हे, एक के घटाबे, दूसरा के भी घटत हे, तब जान लव कि ओकर जो ग्राफ है, एक सीधा सरल रेखा आप मन ला मिलही, ठीक है। ये ला आप मन ऐसे दर्शाहा, एमेर तीर के चिन्ह लगाते हुए, काबर यदि आप मन हा एती बर संख्या ला छोटे लहा तो ये अउ नीचे उतर दिही, अउ बड़े रहा तो ये ऊपर चल दिही, ठीक है। तो ये तरीका से ये वाला जो वर्ग के परिमाप के ग्राफ बनथे, ठीक। तो संगवारी हो, उम्मीद करत हूँ जो आप ला बताए के प्रयास करे हूँ, आपके समझ में आए हे, और यदि आए हे तो वीडियो ला एक लाइक जरूर कर लहा, चैनल ला सब्सक्राइब कर लहा, ताकि आपके जरूरत के वीडियो आप ला ये चैनल में आगे मिलत रहे। और कोशिश करहा आप मन हा ये वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब और जरूरतमंद लइका तक पहुँचा पाओ, ताकि ऐसे कोई गरीब लइका जेकर आर्थिक स्थिति बहुत ज़्यादा खराब है, जेन बहुत ज़्यादा गरीब है, ना ही वो कोई प्राइवेट स्कूल में पढ़ सके, ना कोई ट्यूशन क्लास जा सके, ओकर तक मोर वीडियो पहुँच जाए और वो शिक्षा ला निःशुल्क रूप से प्राप्त कर सके। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।